ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ. ಇಂದು ಯುಗಾದಿಯ ಶುಭ ದಿನ. ಯುಗಾದಿ ಎಂದರೆ ಯುಗದ ಆರಂಭ. ಇದೇ ದಿನದಂದು ಅಂದರೆ ಚೈತ್ರ ಮಾಸದ ಮೊದಲ ದಿನದಂದೇ ಬ್ರಹ್ಮದೇವರು ಈ ಸೃಷ್ಟಿಯನ್ನು ನಿರ್ಮಿಸಿದ್ದರು ಅನ್ನುವ ನಂಬಿಕೆ ಇದೆ. ಇವತ್ತಿನಿಂದ ವಿಶ್ವವಸುನಾಮ ಸಂವತ್ಸರ ಶುರುವಾಗುತ್ತದೆ. ಯುಗಾದಿ ಅಂದರೆ ಹೊಸ ವರ್ಷದ ಈ ದಿನ ನಾವು ಮುದ್ಗಲ ಪುರಾಣದಿಂದ ತೆಗೆದುಕೊಂಡಿರುವ ಶ್ರೀ ಏಕದಂತ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಇಂದು ಆದಷ್ಟು ಹೆಚ್ಚು ಬಾರಿ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಜೀವನದಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಶಾಂತಿ ತುಂಬಿರುತ್ತದೆ, ಧನಧಾನ್ಯ ವೃದ್ಧಿಯಾಗುತ್ತದೆ, ಸಂತಾನ ಭಾಗ್ಯ ದೊರೆಯುತ್ತದೆ, ಆಹಾರದ ಕೊರತೆ ಬರುವುದಿಲ್ಲ ಮತ್ತು ಈ ಜನ್ಮದ ನಂತರ ಮುಕ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ. ಹಾಗಾಗಿ ಇಂದು ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ತಪ್ಪದೆ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ. ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ. ಕೆಲವರಿಗೆ ಡ್ರೈ ಕಫ್ ಅಂದರೆ ನಾಯಿ ಕೆಮ್ಮಿನ ಸಮಸ್ಯೆ ಇರುತ್ತದೆ. ಅಂಥವರಿಗಾಗಿ ಇಂದು ನಾವು ಒಂದು ಮನೆಮದ್ದನ್ನು ಹೇಳುತ್ತಿದ್ದೇವೆ. ನಾಯಿ ಕೆಮ್ಮು ಬಂದಾಗ ಸ್ವಲ್ಪ ಗಂಧವನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಅದಕ್ಕೆ ಸ್ವಲ್ಪ ಜೇನುತುಪ್ಪ ಹಾಕಿ ಮಿಕ್ಸ್ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ. ನಂತರ ಅದನ್ನು ಸೇವಿಸಿ. ಹೀಗೆ ಪ್ರತಿದಿನ ಮಾಡಿದರೆ ಕೆಲವು ದಿನಗಳ ನಂತರ ಡ್ರೈ ಕಫ್ ಸಮಸ್ಯೆ ದೂರವಾಗುತ್ತದೆ. ಬಂಧುಗಳೇ, ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ, ಹತ್ತಿರದ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಒತ್ತಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನ್ ಅನ್ನು ಸಿಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ. ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ. ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಓಂ ಏಕದಂತಾಯ ನಮಃ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ. ಮಂತ್ರ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ. ಪುತ್ರ ಪೌತ್ರಾದಿಕಂ ಸರ್ವಂ ಕಲತ್ರಂ ಧನಧಾನ್ಯಕಂ ಭುಕ್ತಿಂ ಮುಕ್ತಿಂ ಚ ಯೋಗಂ ವೈ ಲಭತೆ ಶಾಂತಿದಾಯಕಂ. ಪುತ್ರ ಪೌತ್ರಾದಿಕಂ ಸರ್ವಂ ಕಲತ್ರಂ ಧನಧಾನ್ಯಕಂ ಭುಕ್ತಿಂ ಮುಕ್ತಿಂ ಚ ಯೋಗಂ ವೈ ಲಭತೆ ಶಾಂತಿದಾಯಕಂ. ಪುತ್ರ ಪೌತ್ರಾದಿಕಂ ಸರ್ವಂ ಕಲತ್ರಂ ಧನಧಾನ್ಯಕಂ ಭುಕ್ತಿಂ ಮುಕ್ತಿಂ ಚ ಯೋಗಂ ವೈ ಲಭತೆ ಶಾಂತಿದಾಯಕಂ. ಪುತ್ರ ಪೌತ್ರಾದಿಕಂ ಸರ್ವಂ ಕಲತ್ರಂ ಧನಧಾನ್ಯಕಂ ಭುಕ್ತಿಂ ಮುಕ್ತಿಂ ಚ ಯೋಗಂ ವೈ ಲಭತೆ ಶಾಂತಿದಾಯಕಂ. ಪುತ್ರ ಪೌತ್ರಾದಿಕಂ ಸರ್ವಂ ಕಲತ್ರಂ ಧನಧಾನ್ಯಕಂ ಭುಕ್ತಿಂ ಮುಕ್ತಿಂ ಚ ಯೋಗಂ ವೈ ಲಭತೆ ಶಾಂತಿದಾಯಕಂ. ಪುತ್ರ ಪೌತ್ರಾದಿಕಂ ಸರ್ವಂ ಕಲತ್ರಂ ಧನಧಾನ್ಯಕಂ ಭುಕ್ತಿಂ ಮುಕ್ತಿಂ ಚ ಯೋಗಂ ವೈ ಲಭತೆ ಶಾಂತಿದಾಯಕಂ. ಪುತ್ರ ಪೌತ್ರಾದಿಕಂ ಸರ್ವಂ ಕಲತ್ರಂ ಧನಧಾನ್ಯಕಂ ಭುಕ್ತಿಂ ಮುಕ್ತಿಂ ಚ ಯೋಗಂ ವೈ ಲಭತೆ ಶಾಂತಿದಾಯಕಂ. ಪುತ್ರ ಪೌತ್ರಾದಿಕಂ ಸರ್ವಂ ಕಲತ್ರಂ ಧನಧಾನ್ಯಕಂ ಭುಕ್ತಿಂ ಮುಕ್ತಿಂ ಚ ಯೋಗಂ ವೈ ಲಭತೆ ಶಾಂತಿದಾಯಕಂ. ಪುತ್ರ ಪೌತ್ರಾದಿಕಂ ಸರ್ವಂ ಕಲತ್ರಂ ಧನಧಾನ್ಯಕಂ ಭುಕ್ತಿಂ ಮುಕ್ತಿಂ ಚ ಯೋಗಂ ವೈ ಲಭತೆ ಶಾಂತಿದಾಯಕಂ. ಪುತ್ರ ಪೌತ್ರಾದಿಕಂ ಸರ್ವಂ ಕಲತ್ರಂ ಧನಧಾನ್ಯಕಂ ಭುಕ್ತಿಂ ಮುಕ್ತಿಂ ಚ ಯೋಗಂ ವೈ ಲಭತೆ ಶಾಂತಿದಾಯಕಂ. ಪುತ್ರ ಪೌತ್ರಾದಿಕಂ ಸರ್ವಂ ಕಲತ್ರಂ ಧನಧಾನ್ಯಕಂ ಭುಕ್ತಿಂ ಮುಕ್ತಿಂ ಚ ಯೋಗಂ ವೈ
लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम्
पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं
कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम्
भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकं भुक्तिं मुक्तिं च योगं वै
लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम् पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै पुत्रपौत्रादिकं सर्वं कलत्रं धनधान्यकम् भुक्तिं मुक्तिं च योगं वै लभते शान्तिदायकम्।